पेरिया जुल्म कर रहे हैं। देखो ये पुलिस की बारी नफरी और ये फायरिंग कर रहे हैं। बहरिया टाउन जी इंतजामिया जी ज़्यादतियुनि जो सिलसिलो जारी है। ॿिए ॾींहं बि ॻोठनि ते चढ़ाइनि ख़िलाफ़ मक़ामी उठाण पारां एहतजाज जारी रखियो। टाउन जी दादागिरी नामंजूर नामंजूर बहरिया टाउन जी दादागिरी नामंजूर नामंजूर बहरिया टाउन जी दादागिरी नामंजूर नामंजूर पीपी ज़िले मलीर मां चूंडियल अॻूणे ज़िले मेंबर दाद करीम बलोच, फज़ल रहमान बलोच ऐं ॿियनि जो चवणु हो त धरती धड़नि खे बहरिया टाउन इंतजामिया पारां बेदख़ल करण जो सिलसिलो तेज़ कयो वियो आहे। जॾहिं त सुप्रीम कोर्ट पारां देह काठोड़ जी ज़मीनुनि ते बहरिया टाउन इंतजामिया खे तामीर खां रोकियो वियो आहे, पर इंतजामिया पंहिंजे ॾाढ ऐं बदमाशीअ ते क़ाइमु रहंदे राति जे पहिरे में मक़ामी उठनि ते चढ़ाई करे उनखे पंहिंजा आबाणा कख ख़ाली करण ते मजबूर करे रही आहे। बहरिया जेतिरा पहले जेतिरो कब्ज़ो कयो हुयो या सुप्रीम कोर्ट इनखे पाबंद कयईं बाबा इन दंग खां तोखे अॻियां नाहे वञो। इन इहा असां वारे ज़मीन ते का करी सुप्रीम कोर्ट जी जेका फ़ैसिलो आहे उनजी बंज खणी कयईं। सुप्रीम कोर्ट वाज़ा लिखत में इनखे एकड़ ॾिना हुआ भई 16,000 एकड़ खां तूं वधंदे कोन ऐं इनखे इहा पाबंद कयईं त पंहिंजो कंपाउंड वॉल पर लॻाए छॾिजां। इन जो कंपाउंड वॉल तव्हां अगरि कैमरा तव्हांखे ॾेखारे सघे थो त हीअ जेको नए आहे नए जी परे साइड में नए जी परे साइड में जो कंपाउंड वॉल आहे इन हाणे कमु शुरू कयो दे काठोड़ में। सिंध गवर्नमेंट जी जेको हुजे उन ॻाल्हाइण असां तयारु आहियूं। असां बि ईअं त कोन आहियूं, असां बि वेठा आहियूं अलाह जे सारे कंहिंजे सांगे ते वेठा आहियूं। कानूनी वेठा गैर कानूनी असां कोन आहियूं। जे गैर कानूनी हुजे सभु कानून अचे पोइ कानून सां असां ॻाल्हायूं। इहे बदमाश बेरिया जा आयल गडाप खां वठी मेमण ॻोठ ऐं पंहिंजो ही पासो जेको आहे सुखण सभु पुलिस उन सां गॾु ऐं असांजा कामोरा जेका आहिनि हू बि उन सां गॾु आहिनि। हाणे असां वञूं केॾांहुं? ॿिए पासे राब्तो करण ते इंडिजन्स राइट्स अलायंस जे अॻवाननि गुलशन कलमती चयो त सुप्रीम कोर्ट 16,800 एकड़ जी मंज़ूरी ॾिनी आहे, जॾहिं त हिन वक़्तु 40,000 एकड़ ते बहरिया जो कमु हली रहियो आहे। बहरिया अंदरि ईंदड़ 20 खां मथे ॻोठनि खे उथारण जूं साज़िशूं थी रहियूं आहिनि। बहरिया टाउन हिकु भेरो वरी मुसलसल जेके आहिनि पहिरीं खां वठी हाणे गुज़िरियल 2-3 ॾींहंनि खां वठी उते जेके ॻोठ आहिनि अलीदाद कबोल आहे, अब्दुल्ला कबोल ॻोठ आहे, आदिगोश कबोल ॻोठ आहे, उन्हनि ते बिल्डोज़रनि सां पंहिंजे फोर्स सां हलां पियो करे ऐं उन्हनि ॻोठनि खे ढाइण जी कोशिशि पियो करे। ॻोठाण मुसलसल मज़ामत न कनि। असां बार बार इहा डिमांड करियूं पिया सुप्रीम कोर्ट खां त उन जेके 16,800 एकड़ बहरिया टाउन खे अलाट कया आहिनि उहे कहिड़ा आहिनि, उनजी हदबंदी कहिड़ी आहे। छाकाणि त हीअ त उन 25 खां वठी 30,000 एकड़नि ताईं इन कोर्ट जे फ़ैसिले खां अॻु जिते जो कमु हले पियो त मुसलसल कमु हले पियो ऐं मुसलसल कम खे वधाए पियो ऐं सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले में आहे त ॻोठनि खे डिस्टर्ब न कयो वेंदो। उन बावजूदि ई ॻोठनि खे डिस्टर्ब पियो करे ऐं फैज़ू गबोल जे जेके ज़मीन जंहिंखे कोर्ट अलाट कया हिननि खे त फ़ैसिले में त इहा फैज़ू कबोल जी ज़मीन वापसि कई वञे, उहो त उन्हनि ॿीहर कमु शुरू कयो आहे। त जेकर असां चाहियूं था त इन जी मुकमल तौर ते असां मज़म्मत था करियूं। असां सुप्रीम कोर्ट खे अपील था करियूं त 16,800 एकड़ जिन ते बि असां एग्री कोन आहियूं, पर जेकॾहिं 16,800 एकड़ ज़मीन हिनखे अलाट कई आहे कहिड़ी ज़मीन आहे, किथां आहे ऐं सुप्रीम कोर्ट खे घुरिजे त हिनखे लॻाम ॾे। हीअ ॻोठनि ते मुसलसल बिल्डोज़र हलां करे पहुची थो वञे, फायरिंग थो करे, औरतुनि ते बिल्डोज़र चाढ़ण जी कोशिशि पियो करे। हुन चयो त असां सुप्रीम कोर्ट जे इंसाफ़ पसंद जजनि खे अपील था कयूं त मलीर समेत सॼे सिंध जे मज़लूम धरती धड़नि ख़िलाफ़ ॾाढाइण जो नोटिस वरितो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk